जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो, मैं भी बढ़िया हूँ। तो चलो संगवारी हो, आज के एक नया ब्लॉग ला शुरू करथन अउ ब्लॉग में आप मन बने रहो। अब एती बेटू ल मोर देखो, ये देखो, ये देखो, कपड़ा भीग गे एकर लार में। अभी पहिना हूँ, अभी। ये लड़का ना बहुत गंदा लड़का है। चला, चला मेरे पास आ। बदमाश, बदमाश, मतलब बदमाश, बच्चा, बदमाश। त संगवारी हो, अभी हमन जावत हन एती मोर भाई के ऑफिस, है ना। हमन ला करना है, मतलब कुछ खाय ल जात हन, अउ पैसा धरस है का करना, कुछ ले त आते न उती ल खाए के। मोर पर्स निकाल ले, चिल्हर वाला निकाल सकथस, कुछ भी निकाल सकथस। त अभी हमन जात हन संगवारी हो मोर भाई के ऑफिस, है ना। अउ एला गाड़ा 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 करत हे, देखा देखो कैसे करत हे लड़का, देखो। नी दाई, मेला दुग्गू, मेला बोग्गू, का खात हस? तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। देखो, देख, नानचुन रहिस संगवारी हो, कैसे लुकावत हे, नानचुन रहिस हे, इतनी बड़ रहिस, इतनी बड़े दे, त कत्ता बड़ हो गई। नाम हे एकर रोहन, जो हो रोवत रहा, ऊ, ऊ, ऊ। ना रे? अब बड़े बड़े, हाँ, हाँ, बड़े जान हो गया, बड़े बड़े दांत घलो हो गया। अब एला देखो, वो है, देखे दे, ये दे, मुड़ फारत तेला, मोर बच्चू के। तो चलो, वीडियो में बने रहो और वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। मोला बच्चू, मोला बच्चू। घूमो जाबे, आ जाबे ते। घूमो जाबे? घुमा लेगे थे। चल ना, हाँ। मोर बेटू ल नवापारा घुमा दे। हाँ, हाँ, नहीं भूला, नहीं भूला। चलो संगवारी हो, हमन पहुँच गए ने दे। बेटू हा मोर। होही कि नहीं होही पारा सा? हमन जात हन ऑफिस में। तो संगवारी हो, अभी हमन आ गए ऊपर में। हाँ, ये हरे का? ये हरे। है ना? चल। इधर जाबो? हाँ। रुक जाए। संगवारी हो, अभी हमन आ गए भाई का ऑफिस में। चलो, चलते हैं अंदर। हेलो गाइस, कहाँ है पारस? नहीं, नहीं। कहाँ है? हाँ, अच्छा लागिस लेकिन ठंडा, गर्मी लागिस। एसी चलत ना तेकर सेती। बेटू, कहाँ है? राघव, कहाँ है लड्डू? कहाँ है बेटू? कदे का सुता है, बच्चा ना, बच्चा खाते तो तक में सुता है। इहाँ नहीं ला जाता, वो दुकान में लेगथे। अबे देख बेटा, हवा चला, गर्मी लग रहा था बाहर में। गर्मी लग रहा था। संगवारी हो, त इहाँ से ना ऑर्डर लेथे ब्रदर हमर, सीजी पास मोर भाई का ऑर्डर लेथे। आप मन ला कभी भी जूस वूस ऑर्डर करना होही, तो घर में मिलथे आप मन ला। देखो पूरा कार्टून में रखा हवे, पैकिंग हो, कार्टून में पूरा पैकिंग होथे मन में, है ना। और बाकी ना ये सिर्फ ऑर्डर लेथे, बाकी पार्सल वहाँ पैकिंग होथे दूसरा वाला जगह में, है ना, जहाँ हमर में दुकान है सुभाष चौक में, वही जगह। हमन ऐसे आए रहे ना, कुछ खाबो करके, तो यहाँ आगे रहे, है ना, है ना बच्चा, कैसे लगा यहाँ पे, कैसे लगा बेटू को? मैं और वर्षा दीदी आए, लेकिन हमन ना फोन करके नहीं आए, भाई ला नहीं तो रतीश, हमन अचानक से आ गए, और रतीश तो अच्छा लगती ना बेटू, और सुबह आते तो ज्यादा अच्छा लगती। हमन जाए के बेरा आ गए, सबको घर जाए के बेरा हो गए, छुट्टी टाइम हो गया, तभी कोई नहीं, है ना। और एक झन रहे तो बैठे हवे, बाकी कोई नहीं। कितना दिन से काम करत हो? नया हवस? अच्छा। अकेला रहत हो? नहीं, वो विक्की और चंदू। अच्छा। अब पारस तो ठीक है। वो सुबह आए थे। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, हम कुछ खाए जाबो, है ना? कैसे लागिस बेटू आके? अच्छा लागिस? तो ब्लॉग में बने रहो। अति वर्षा दीदी भी आहे, दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, वर्षा दीदी भी आहे रे, है ना? वे बहन बस अबे अब ओकरो छुट्टी। के बजे जात हस घर? 6 बजे। 6 बजे? हाँ, 5:30 तो बज गे, ओकर घर जाए के टाइम हो गया। बेटी पूरा दे पार्सल पैकिंग वाला पुट्ठा में रखा है, तो चलो चलथन। देखो हमन हा पैकिंग होथे प्रोडक्ट दूसरा दुकान में। नहीं, नहीं। यहाँ पैकिंग। पैकिंग होथे? हाँ। आई, मोला लगिस कि वहाँ पैकिंग होत होही। यहाँ पैकिंग। लात होही, है नहीं, ऑर्डर मतलब। हमन चलत हन अब घर। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, त अभी हमन आत हन एदे समोसा भजिया बड़ा लेके, है ना, ओती गे रहेन मस्त ले बर, लेकिन वीडियो नहीं बना हो भाई, अभी सीधा घर जात हन। चलो। ये दे। अब आ गए बाहर जाने लगा। चल, इस रितु, कौखन लिख के देती है यार। शादी मारे। कब आई हो? रहन दे। पति कब भूख लागत हे, हम जानी। चाय बनी का चाय? हाँ। काका? दे देती हूँ। संगवारी हो, त फिर हमन घर पहुंच गए। मैं कहा हमन लाए हन समोसा भजिया पड़ा, त खाबो। बहुत भूख लागत हे मन ह, बहुत टाइम खाना खा रहे हैं, काबर की देखा ये वाला जो बड़ा है ना, मूंग बड़ा ना, ये वाला मूंग बड़ा नहीं मिला। सिर्फ ये बस देखो नयापारा में, बाकी जगह नहीं मिला। संगवारी हो, अभी रात के 7:30 बजे। अरे, चाची है, संगवारी हो, चाची है बाजार ले काय का साग ला है, का का साग ला है? नहीं, भाटा लाने हैं, भरता भाटा लाने हैं, सिंगी भाटा लाने हैं, सेमी लाने हैं, प्याज भाजी लाने हैं, चेल भाजी लाने हैं, अदरक लाने हैं, मिर्चा लाने हैं, धनिया लाने हैं, टमाटर लाने हैं। काय काय लाने, काय काय लाने वाला, काय काय नहीं बताओ। सब ला बता डरिस हे एक के घाव में। हरी डलाथे तभे अच्छा लगथे, लेकिन चेज भाजी है बरी वाला हरे ना। चाची बोला चाहिए कि कहीं रे, चाट डरे फिर। बरी हम अच्छा लगथे त बरी दे दूँ कहाथे कमेंट में। मोर बरी बनाए नहीं, चेज भाजी वाला बरी नहीं बनाए। कैसे वो तोड़ा खाए डब्बा में? वो अब करम बनाए हैं, तब खिचड़ा कैसे बताइए, रख दे हाँ। तो ओतका काफी है अभी हमन मन के लिए। बनाए हैं भाई, रखिया बरी बनाए हैं, मखना बरी बनाए हैं, मुरई बरी बनाए हैं। ठीक है। और ये अदौरी बरी रोज 2 दिन, 1 हफ्ता होई बनाए मोला, बरी में डालूं त स्वाद आही खने तेकरो ही, काबर की बरी ला नहीं, बने महीना दिन रखे रहिबे, त रांधबे, त बने सिसथे, त मिठाथे बरी है, ऐसे नहीं मिठाथे। ये तो सोच में पड़ गई, टेंशन में। का बात? मैं का सोचो, बरी मिठाथे धुन नहीं कहते करते। बरी मिठाथे धुन नहीं कहते। तो सुखाथे तेकर दूसरा दिन रांध डरथन क्या? त ये पिठाई, पिठाई लागथे। हम मन रांध डरथन त उसने सुखाई सब रांधे चालू कौन रहा? हाँ, त पूछा कौन कौन रांधथे, उसने तेला नहीं रांधे। हमन रांधथन। कम से कम 15 दिन में, ते नहीं जाना था क्या? वो काय के ना है, वही ये, तई में एक दिन वीडियो बनाथे। यादव हरे, परमिला। परमिला, हाँ, परमिला एक दिन के संगवारी हो, बरी ले ना बनाबे त महीना 15 दिन सींचथे, तब खाबे त बने लागथे संगवारी हो, ऐसा नहीं खावा ऐसे। तो सही बात है, हाँ। एक तरफ बने सींचथे ना, 8-15 दिन, तब बने लागथे। हमन तो रांध लेथन दादा, ऐसे कर बेंदरा खा दी नहीं ते हमन नहीं खाबो त। बेंदरा ह धर के धरे रथे त भीतरी में घुसारी, छत में आथे, बनत रथे तब खाथे बेंदरा वाला। धरे तो रात भर ही नहीं खाते। कोई कर बात ना, कोई क्या बात है। बेंदरा खा देते हैं। ऐसा देखते नहीं भगवान जाने, एकर बात ना कोई ना बोले, मोर संग मत करे। तो सब्सक्राइबर है, मन पतिया तो बात। दादा। घर में आप बेंदरा, मोर ब्लॉग में देखा दूं, बेंदरा कतका आथे तेला। आथे, कच्चा बरी बनात रहिबे तेला खाही, बरी धर डरबे झोला में तो घर में रखबे तेमा खाए बर नहीं आवे। चलो, अभी हमन आए हन मंदिर, है ना, अभी नारियल वारियल ले रहे ना, चल चलथन, ये देखो एला बच्चू लमा। इधर उतार देथन। ब्लॉग में बने रहो। चलो आप मन ला भी दर्शन करवात हो माता के, है नहीं, हमर मन के संग में। ये करा नरियल लेवत हन, हमन आए हन मंदिर काली माता के, है ना। ये दे वर्षा दीदी नरियल लेवत हवे। कहाँ है? जय। तो देखो माता रानी, है ना? संगवारी हो, तो हमन दर्शन करके निकल गे हन माता रानी से। एदे बइठे हन अपन दुआरी में। ए बेटू, जय किया, जय किया, जय। बोलो, जय माँ काली। ये दे इधर है, है ना? संगवारी हो, दे वर्षा दीदी। है ना, हम लोग जय कर लिए। चलो, नींदू आ रहा है, नींदू। ते बता न काकर हरे तेला। चाचा ल पूछा तो है, काकर लइका हे तो बता, काकर लइका हे बता। सोनू के। नहीं चिन्हे तो ले चल। ये देखना तेगा। चिन्ह के बता ना चाचा। हाँ, सोनू के लइका हे, हाँ। बस सोनू भांचा हे। हाँ। हाँ, त काकर लइका हे? काकर लइका हे? हाँ, चिन्ह सकिस ले, है ना? एक मिनट, छोटे बड़े कैसे? अच्छा। हाँ। नाना मन चिन्ह सकिस ना? हाँ, मोर बेटा हे, ओकर लड़की हे। अरे। अब जान रे। ठीक, ले जावत हन। हाँ, कहीं कुछ खरीदे बर धरे वर्षा दीदी दे, है ना? बिस्किट, टोस्ट, ओती दाऊ चाचा के दुकान में, है ना? चलो अब चलथन घर, घरे में पहुँच के मिलथन, ठीक है, है ना बच्चों, है ना? कहाँ कहाँ घूम रहा है तू, कहाँ कहाँ घूम रहा है बहुत? संगवारी हो, तो अभी रात के 9:30 बज चुके हे और खाना वाना मैं खा डरे हूँ। तो आज के ब्लॉग ला इही कर एंड करत हूँ। एती बेटू ल देखो मस्त, क्या हुआ बेटा राघव, क्या हुआ डुगू बेटू, ए बेटू। तो चलो वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। बाय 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 बोलो, बाय बाय।